व्याख्या छ। सुरुवातीन तो सद्गुरु जी आपण काचा। सद्गुरु शब्देर सुद्धा अनेक अनेक प्रकारे व्याख्या छ, वेगळी अर्थ नाही चालत। मुद्दो तो हमार भजन करी पेलो ऊ मालम चाय। वा वा। सद्गुरु शब्देर फक्त आपण फसको केदाचा मुंडे मध्ये चार अक्षर। वा वा। पण वो जर कधी वेगळे वेगळे टकडा पडून अर्थ वो शब्देन पूर्ण जर किदे, तो वो सात अक्षरे पर निकळच। कतरा? सात अक्षरे। सात अक्षरे पर निकळच। दुसरं, आपण जीव के दिने। आपण जीव के दिने। जीवेर पण व्याख्या वेगळीच। वा वा। आत्मा के दिने। हो। आत्मा सुद्धा व्याख्या वेगळीच। वेगळीच। आणि जे देह छ, हो, ई देह पेक्षा ते थोडा वेगळोच। वा वा। करतानी भटकत कोण फिरे हमारा तीर्थ कोण तीर्थ कोण करे। आणि एरमाई अनेक अनेक परमात्मा साज बसारो, वाद्य बसारो, नाद सुनायो। हो। कथानी अनु हातेरो वाजा वाजारो रे, वाजारो रे, वाजारो रे। चार जर बनाय, चार माई काय घाल सुरुवात? पत्ती। वर नंतर? दूध। वर नंतर? पाणी। ताडी धडी शक्कर पण घालो भाई। अरे हा, मिठ्ठो बनाय। शक्कर घाले मिठ्ठो बनाय। तर पत्तीन पाणी केलो। हा। शक्कर भुला गो, भुला गो। ठीक आहे। साखर घालू लागत। हावनी। आणि जर वर माई आपण नूण जर फेक दिने, हा, तो चहा बनच काय? बनेनी, बनेनी। बनेनी। जेर गळो हा तो खारो करन पियो गळो को। हा, नूण केर नाही चालत। संडास बिंडास लागी। हावनी। पछ लिंबू साखर जसे नूण घालून पिते तो संडास बेसच करतो। वंशी आकी नाही। हा। कोण साखर पाणी करच। अरे बाबा। म्हणजे काय? हावनी। चहा आम्हाला साखर पाणी फरक छ। हा। करतानी ई फरक स्पष्ट करे करता संत वाङ्मय लखन मेलगे। हावनी। पण अवलोकन करतू व्हायचं आवच, संकलन करतू व्हायचं आवच। हाव। आमुटरीचा कोई कुणशी वाटेन धासरीचा, कोई कुणशी वाटेन धासरीची मेळ लाग्यावाळो कोनी। कोनी। कराई मेळ लाग्यावाळो कोनी। हाव। कराई मेळ लाग्यावाळो। हा, करतानी वेळेअभावी काहीतरी बोलायला लगेच। करतानी शेवटी बिचारने भजन बोलतानी कार्यक्रम विराम देऊ। बस। रे करता मनक्या, आपणे आपणे परिती आपणो जीवन कु जगेर छ। हाव। ए पर मनक्या स्थिर चावच। अरे वा वा। प्रस्तापच कायच? हा। मन जर स्थिर न रो। हा, कोण जाणे छेळी चरान डुंगरेन मिळो। भटकतो जर फरको, हा, तो मनक्यान भटकंती लाग जावच। हावनी। एकता, एक चित्त भाव, हा, दृढ धरी मन हरीशी करुणा। संत प्रमाण देतानी के केरे? वा, वा। जिभेन अंगार चुठाडन चटका लखन मेलगे। हा। काई ठेवा मेलगे। हाव। एर सेवा करू करता देगे। ठेवार आपण सेवा जर कर्या, हा, तर मेवा मळे मेवा। नी तो पछ काई वे जाय की आता मूर्ती चलेगी। हा। ई लार नाव लोकी कीर्ती कमा चलेगी। कीर्ती कमातानी। हा, ये लार मेलगे। ए वातेन आधोई लागेल। हावनी। वोन काई के मेले छ? हा। अंगारेमा बाळू बाळेनी। पाणी माई डुबाऊ डुबेनी। एन रे तेन जाऊ वागेनी रा। अंगारेमा बाळू बळेनी, पाणी माई डुबाऊ डुबेनी, एन वेचेन जाऊ वकेनी। अशी कीर्ती मेलन चलेगी। एक कीर्तीन अंगारेन सुद्धा बाळतू होयनी, ई पाणी वेतानी जायनी, एन वेचेन जाओ, ई वकेनी, असे ठेवा मेलगे। अंगारेमा बाळू बळे, पाणी माई डुबाऊ डुबे। एन वेचेन जाऊ वके। धन्यवाद सर। मन एक बात केर छ। हा। आता हमारे, मारो भतीजो गंगाराम महाराज, मारो गुरुबंधू छ, आणि हमारे देवीदास महाराज हिम्मत पिरवाडीकर, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। वारे। ते लागे, हा। अंग वो वाटे कुणशी कुणशी छ, कोनी काई? हावनी। आपण जर वाटेन मालम विय, हा, तो जीवडा ठाट करन फायदो छेनी। एरे वाटे धुंडणं आवश्यक छ, जरूर के लागे। आणि आपण सहज केला छा, तम हानू कर नाके, नू कर नाके, कोनी। रस्ता निकळो, तो कोनी केम रस्ता चलना साफ चाहे, चाहे उसमें देर भली, भोजन खाना माता से चाहे उसमें जेर मिला, सलाह लेना भाई की, वो सजन हो चाहे दुश्मन हो। एरे करता साधू संतेर सलाह आछेर बोल काने पर पाडा। जेने कहतो देवाण घेवाण असं, देवाण घेवाण। जण ये अशी चीज आहे, ते अंगारेन बळेनी, पाणीन डुबेनी, तेरी विक्री वेनी, विक्री। ये यार बोल मारो रताना। ये ना सारू रतारो रताना। हे तो हमार भिया के लागो, बाई भुरिया पण जर कोई डिटेल्स कोनी, झोपडा चितायचा पुसरे क्लासे। आवनी। खरवाचे जल्दी पुसले तर सुडी कशन चेतीव। झोपडा चढल तो काही कोनी, पण वर करता जल्दीच पुसले चावच। हा, हा। तार दिले सुट कतराम लायर बा नागपुरीती। हा। न लायन तू जर काढन फाडन फेकले होतो। जमेनी। अरे तार नुकसान बी आहे। हा। एरे करता आचेर सला लो आणि आचेर वातेम चाला, आचेर संगतेम चाला, जीवने भलो वे, जीवने भलो। प्रेमदास बापू केन चले गो? कुविये रे भलो तमारो, सोळ कमन 20 कमारो। अरे वा, वा, वा। वेन चले गो, अवतारी पुरुष केन चले गो। आवनी। वरच खरोखर बाबा के जावच। हा। तो बस समाजेम घणे कवी हाल रे। जे तो मन से मन का दासच, काखम बगलम कला गो। एकड़ा काही गो, तू का? हा। एक बामण र। आवनी। बिहार बात मन देने मावगी। वा, वा। एक बामण र। हा। अहो, बामण र, पण बामण अतरा काही पक्को बामण छे, कच्चो बामण, पक्को बामण के परती कळच। जळगामेर बामण सरी गो। हा? जळगामेर सरी एक असो। तारवर जमतो काही। अहो, बामण र, हा। पूजा पाठ करे आयो। आवनी। अब बामणे कन डबल उपरणार। आवनी। चमचम्या उपरना। हा। हा। उपरना लिया। हो। आणि वाटे ओवळीत काय गहू, चावळ काय शिदोर मेल दसे नी। हा। शे बांधले तिकडे खारक वाटी शे। आवनी। आणि एक उपरना ठालो र। हा। अब ठालो र। हो। आणि असो गुल्या सारखं भोईलो को। तळाय माहिती माछळी पकडो। माछळी पकडो। हा, माछळी पकडो, पकडो, नी काय किदो वत गयो। वो भिलेन पूछो। हा। बाबा, हो। काय एक लागो? हा। तो केला की असं वस्तूच केला। हा, बरी। नाम केला गो। हा। अरे, अरे, केला गो। ई बी केला गो। संत केमेच केला गो, पाण्यातला मासा झोप घे। झोप घेई कैसा, हा। आणि जावे तया वंशा तेव्हा कळे। पण एक जागोजी वलटो प्रमाण केलेले। हा। पाण्यातला मासा, हा, लागतो कसा, हा, आणि खावा त्याचा रसा तेव्हा कळतो। सोळकम हाटत करून कसं वाकला लोक। हा, बनी। बामण केला, मई घणदरे पूजा कर करून मरेना श्रावणे मई। हा। थंडी भिंडी न बामण टोडे किलो लेलो। हा, बनी। लेतर ऊपर नाम बांध दिनो। हा, वो। अब गिली गिली रही। हा। तो ऊपर नाम टप, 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 टप बुंदे चुवरी। हा। की नाक मेलो फुटेलार न हऊ ले मेलो माथे पर। माझे वास घण चालून कर। हा, वो। अब हमार साहेब सर का हो गेली। हा। देवा पकुड गेलते। हा। तो मारी पुढच्या तांड्यावर। हाव ना। अब दर्शकांनी कळतं, देवा बा थांबा, थांबा केला। हा। मास्तर लोक भारी हुशार रे। हुशार नाही। हा, विद्यार्थी कोण स्वाभाविक कोणी आज जनस कळत असून। हा, म्हणे। देवा आपण पूछ, देवा? हा। काहीच केलं भाई? हा। माथे तो पोटलीच केला गो। बगल्यान काही दामेरूच केला गो। हा। मास्तर पूछो, देवा? हाव। तो म्हणे, का खम बगलम? हा। तो म्हणे केला, पोथी पुस्तकम। हा। देखा, अबे दोन लागे आपण हो भाषा मारे। हा, म्हणे। पूछो, का खम बगलम? तो म्हणे, पोथी पुस्तकम। हा। देवापा, बर पोथी पुस्तकम। म्हणे, खाली टप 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 कम। हा। पाणी रडरोय। हा। हेटकाय टप करोच केला आहे। हा। जणू काय केला गो? हा। अरे बाबा गुरुजी, समुद्र भगवत उत्तम, हा। अगडम बगडम सगडम रोन खाऊ दे म्हणे मला जाऊ दे केला गो। हा, चम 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 हे। हा। रत्न कला, रत्न जडेस केला मार पोथी बार चम चम करी जण। हानू दादा, एक भक्ती वेणी। हा। भक्ति, भक्ति, भक्ति क्या करते? भक्ति में तो धोखा है। हा। बिन आचरण की भक्ति किए। छो आचरण जोर बापू। सगळे? हा। हा, ठीक छ बापू। तमे मानन तो तमच छो बापू, ज्ञानी पंडितेर बाप छो तम। देखो अब तमच। हा। कथानी, हा। ए जीवन जिंदगी जर भलो करेर वी आपणेन, तो कथानी के मेले, अंगारे मा बाळू छु बळेनी, हा। पाणी मा डुबाव छु डुबेनी, अरे वा। एने वेचेन जाऊ। वकेनी। वकच काय? वकेनी। वकेनी। हा। काय वकेनी? हा। वशी कीर्ती कमाओ जगमा। पुण्य घडा चारा पागे पागे मा। पावलो पावली यज्ञ घडच। पावलो पावली पुण्य घडच। कथानी साधू संतेरी सांभाळ केली। अशा प्रकारे वेळो कार्यक्रमेना हे ठिकाण म पूर्णविराम दूचू आणि अब समय सुद्धा उपयोगाचा धुरे धुरे आहे।